ननदो का हो सखी? है देखत हो हमार हाल। अरे सखी बड़ा बुरा हाल कैसे हो गेल हो? सुना बतावा। सैया गईले सऊदी अझुराई गईल हऊदी। सैया गईले सऊदी अझुराई गईल हऊदी। जवनिया कबले संभरी नारे छोटी नौनदी। ऐसन दशा काहे भइल? काहे? 5 साल बीतले बलमा नहीं आइले, राजा जी नहीं आइले। 5 साल बीतले बलमा नहीं आइले, कई के झगड़ावा बलम मोह से गईले, राजा जी मोह से गईले। हमारी हाल जानत हूँ काहे भइल बा? काहे भइल बा? सुना 5 साल बीतले बलम नहीं आइले, राजा जी नहीं आइले। 5 साल बीतले बलम नहीं आइले, राजा नहीं आइले। 5 साल बीतले बलम नहीं आइले, राजा नहीं आइले। कई के
से बियाह करे के चाहता है। अच्छा सुना, सुनावा। मिलता जो कवानों में हर घास कटनी में, हर घास कटनी चटानी हो, पीसीला चटानी ए हो जुलमी का सारी दुखेला मोर पाजारी काटिला जब